माँ बाप ला हमन कैसे समझ सकथन कि माँ बाप के अर्थ का होथे? दुनिया में बहुत सारे बनिस होही परिभाषा, अउ बड़े-बड़े विद्वान मन किहिस होही कि माँ बाप के अर्थ होथे जन्म देने वाला, माँ बाप के अर्थ होथे पालन पोषण करने वाला, माँ बाप के अर्थ होथे तोर हर एक शौक ला पूरा करने वाला। लेकिन कई झन मन घलो किहिस होही कि माँ बाप मतलब निस्वार्थ प्रेम। मैं आप मन ला एक चीज बताना चाहत हूँ, मोर छत्तीसगढ़िया भाई, बहिनी अउ सबो झन ला, कि माँ बाप के अर्थ का होथे। माँ बाप के अर्थ मैं आप मन ला समझात हूँ। एक मनखे जात रही ना कोई, ते मनखे चाहे कोई होए, चाहे दुनिया के कोई मनखे ला होए, आप मन पूछो कोई भी इंसान ला कि ते का करना चाहत हस जिंदगी में, करना का चाहत हस, का चीज है तोर लक्ष्य कुछ है, तो वो हमेशा एक चीज बोलही, हाँ यार, मैं पढ़ना लिखना चाहत हूँ बेहतरीन, अउ पढ़ लिख के बाद मैं नौकरी करना चाहत हूँ मस्त वाला, अउ ऐशो आराम पाना चाहत हूँ। ये एक ठन उत्तर होही एक टाइप के मनखे के। लेकिन अउ पूछबे कोई मनखे ला, का कही, हाँ यार, मैं पढ़ना लिखना चाहत हूँ, पढ़ लिख के मैं बिजनेस खोलना चाहत हूँ बहुत बड़े, अउ ऐशो आराम पाना चाहत हूँ, ये चीज बोलही। अउ पूछबे, वही बोलही, मैं पढ़ो लिखो चाहे मत पढ़े लिखो, लेकिन हाँ, अच्छा पैसा कमा के ऐशो आराम पाना चाहत हूँ। ये तीन टाइप के शब्द जरूर बोलही हर, ये तीनों कैटेगरी में कोई ना कोई शामिल जरूर होही, तीनों में कोई ना कोई जरूर रही। लेकिन एक चीज ध्यान देने वाला बात, सब बोलिस पढ़ूँ लिखूँ अउ ऐशो आराम, सब कोई बोलिस ना ऐशो आराम पाना चाहत हूँ, दौलत शोहरत ऐशो आराम पाना चाहत हूँ, है ना? लेकिन ऐशो आराम दौलत ये सब कहाँ से पैदा होए, पहले बताओ। अगर माँ बाप नहीं रहतिस त हमला पैदा कौन करतिस, पहला चीज। दूसरी चीज, शिक्षा, पद, सम्मान, ऐशो आराम, ये सब चीज जो शब्द लिखा है ना, एला हमन जान पातेन, अगर पैदा नहीं होतेन त नहीं जान पातेन, है नहीं? दुनिया में का होथे, दुनियादारी कोई चीज ला नहीं जानते, जानते नहीं जानते। हमन कहाथन पढ़बो लिखबो आगे बढ़बो, ऐशो आराम पाना चाहत हन, लेकिन वो तीनों में के तीनों व्यक्ति ये चीज नहीं बोलिस कभी भी, तीनों मनखे ये नहीं बोलिस कि मोर माँ बाप ला संग में रख के पढ़ूँ लिखूँ अउ जब ऐशो आराम आगे बढ़ूँ तो माँ बाप ला ही सबसे ज्यादा अहमियत दूँ, नहीं बोलिस कोई, कोई नहीं बोलिस, नहीं बोलिस ना। कारण यही चीज के, हमन दुनिया के चकाचौंध में माँ बाप ला भूल जथन हमन कि माँ बाप के अर्थ का होथे, कैसे है। लेकिन सही अर्थ बता माँ बाप के, माँ बाप के सही अर्थ ये होथे कि माँ बाप बराबर दुनिया। ये दुनिया है ना, माँ बाप से ही है। अगर माँ बाप नहीं है तो दुनिया कुछ नहीं है। देख ले, अगर तोला पैदा नहीं करतिस त तेहा जानतेस कि दुनिया होथे? नहीं जानतेस। तो दुनिया ला बताने वाला या फिर दुनिया ला जानने वाला इंसान सबसे पहले तो माँ बाप ही हरे। दुनिया के बारे में बताइस कि दुनिया ये है, दुनिया ऐसे है, यहाँ शिक्षा लेना है, असत्य सत्य है, गलत है, बुरा है, ये चीज़ सही हरे, यहाँ ऐसे करबो तो शिक्षा मिलही, पैसा मिलही, दुनियादारी सब चीज़ ला माँ बाप ही सिखोइस ना, अउ तो कोई नहीं सिखोइस हे। त कहे के मतलब माँ बाप मतलब दुनिया। अब दुनिया में जितना भी है सब चीज़ ह माँ बाप में ही समेटा के समझ जा, चाहे शिक्षा, नौकरी, दौलत, पैसा, हर चीज़, नौकरी, बीवी, दुनियादारी, सब चीज़। माँ बाप मतलब दुनिया। मतलब अगर दुनिया में नौकरी, दौलत, शोहरत, हर चीज़ है, पैसा, ऐशो आराम, त ओकर श्रेय जाथे त माँ बाप ला ही जाथे। त मोर कहे के मतलब एक चीज़ है, जन्म देथे माँ बाप ह, सब चीज़ देथे, लेकिन माँ बाप के सही अर्थ होथे दुनिया। माँ बाप नहीं है तो दुनिया कुछ नहीं। काबर? दुनिया ला दिखाने वाला, दुनिया में राह बताने वाला माँ बाप ही होथे। त सक्सेस तो हो जाबो हमन जिंदगी में, सफल हो जाबो, लेकिन माँ बाप ला अगर ध्यान नहीं रखबो हमन ह, ओकर संग में नहीं रहबो, तो फिर हमर सफलता अउ सक्सेस होके कोई मतलब नहीं। काबर? माँ बाप बिना दुनिया अधूरा है। दुनिया ला सिखाने वाला ही माँ बाप है। त माँ बाप के अर्थ होथे दुनिया, अउ दुनिया में अगर कुछ करना है त माँ बाप ला संग में रखना जरूरी है। त मैं आप सबो झन से निवेदन करत हूँ कि माँ बाप ला संग में रखो अउ सही रास्ता में जाओ। हमन ला सिर्फ दौलत, शोहरत, ऐशो आराम ही चाहिए, लेकिन माँ बाप भी तो चाहिए। माँ बाप बिना कुछ नहीं है। आज माँ बाप ला डेडिकेटेड रहिसे कि माँ बाप के अर्थ का होथे। मोर जो सोच रहिसे कि माँ बाप के मतलब होथे दुनिया, दुनिया में कुछ नहीं माँ बाप बिना। त मोर ये बात ला ध्यान दो कि अगर दुनिया में कुछ करना है त माँ बाप ला संग जरूर रख। काबर हमन हर चीज़ पा लेबो, लेकिन माँ बाप के मया दुलार एक सीमित समय तक ही मिलथे। तो मया दुलार ला पाए बर झन भुलाहू, अउ माँ बाप ला संग में जरूर रख। काबर जे चीज़ करके आप मन ला आगे बढ़ाए हे ना माँ बाप, दुनिया कोई चीज़ नहीं कर सके, कोई इंसान नहीं कर सके।